मछरी खाय ला हो गेल माना, जहिया से बनली पंडित जी के जनाना। नैहर में रहती तो कुछ खैबो करती, आज ये लगी जे हो जाओ, बाकी आई मछली खा लेबै। आबे दे पंडित तो आके आई मछली ला के न देते तो आई सतवरना के बहनी से मारबै, घर में जुलुम बीत जेतै। आई मछली खाई के रहबै, आबे दे पंडितवा के। अरे 6 सेर चूड़ा 9 सेर दही नाश्ता कैली भोर भोर। 6 सेर केरा 9 सेर दही नाश्ता कैली भोर भोर। 56 जोड़ा पूरी खैली तैयो न मिलल और। हम त काशी के पंडित आ वेद पढ़े में बिजोर। हम त काशी बाम। आइ पंडित आइ ने गरमायल है लग है। अब न जबे दूरे पर बोलाबै ले। मंचनिया माय, ए मंचनिया माय, मंचनिया माय है। कथी कहा है? कखनी से तो हम तोरे इंतजार में हम बैठल हलियै, आबै लो अब। अरे बाप रे बाप, इतना गरमायल है बाप रे। कथी कहा है? अरे गोसाल कला बैठे ना, पहले बैठबे तो ना। अगे काहेला गोसाल है? तोरा की होलौ से बता ना। तोरा घर में लैली जहिया से तो हमहू परेशाने हकी, तोरा चक्कर में हम परेशान हकी। विदा कर देबे कहियो। कथी होलो, काहेला दिक्कत तोरा भेलो बता। हम तो जजमान कन जाइत रही, तोरा से शादी करे में हमहू परेशाने में हकी। आय बता की होलो? तोरा गोर में दर्द रह हो तो तोरा गोर दाबिए देलो, तेल लगा के मालिश करिए देलो, आ तब तोरा दिक्कत काहेला? काहेला वैसे करे है? सब कुछ होता है। देख, जजमान कन गेलियौ हन तऽ पूजा करलियौ आ सब तऽ लड़का सब छीन लेलकौ रास्ता में बाबा बाबा कह के। एगो सेव तोरा लचा के लैली हन। से हम ना खाएब। अरे बा, तऽ कथी खेबी? जहिया से बना के ले ले कनिया, जहिया से खियाले खाली धनिया के चटनी, आई मछली खबै त अरे खबै। राम राम राम, ई सब बात को जान ले। बाप रे बाप, ई सब बात न बोल। ई समाज में तू हमरा भठा देबे। ई सब काम न करे। भट्टे ना, भट्टे ना। ई मछली तछली वाला काम सुन ना, ई बात न होतो तोहर बिक्री। आ कहाँ से लइयो मछली आय? नैहर में रहा हली तो विदा करा के ले ले, हुआ रहे तो बाप भाई कुछ खिएबो कर हली। आगे तो नैहर में तो सब खाए पिए, नैहर में तो सब सब करम करे, तो ससुरालो में तू हमरा भठा दे दे। भट ना जाए। आ भठा देबे तोरा मन में तोरा खाए। तोरा ला हम मछली के जोगाड़ करबो, कहला भी टेंशन में पड़ल है। आई मन कर दल को मछली खाए के तो खाबे करबो, भट के चाहे कुछो न तो सला सलाई में तेल डाल देबो। आगे तो तू सब आग लगबे वाला काम कहला करबे तू? अरे भठाबे करबे तो भट जाम। आओ की तोरे बात रहलो, कहूँ जाइलो जोगाड़ करबो, बताओ मिलता तो ला के देबो, बाकी कोई के हल्ला न करिए गांव समाज में कि तोहर बात न होतो भिकिरी। आ कहाँ से लइयो मछरी आ जोगे भुट्टी, तू हमरा कहियो करा देबे समाज में छुट्टी। दहिया से बना के ले ले कनिया, दहिया से खिले ले धनिया के चटनी, अब खबो आई मछरी, न तो आई तोरा सलाई में तेल डाल दे। अगर तोरा से जहिया से होले हमार शादी आ तहिया से हो गेले जिंदगी हमार बर्बादी। अब हम जाइयो करे ला कन्हू बिक्री आ तब न लबौ कहीं से मछली। ठिकरी कर चाहे ठिकरी, हमरा मछली आई ला के दे। अच्छा आई ठीक हो। खबो। अच्छा ठीक हो, जाइलो लाबे। तू एक काम कर, ई झोला ले आ जो बाल बच्चा के इमे से निकाल के, से तो नहीं खाए ले तू, एकरा में तनी मनी मकुंदाना के दाम है, सबके दिया, थोड़ा थोड़ा बांट दिए। ठीक हो, जाइलो। मेहरारू ऐसन हो जाए न कि अब जाइलो कन्हू जोगाड़ करे। ठीक है, मसाला उसाला पीस के रखल ना तो जान लिए। बाप रे बाप रे, भट्टा के छोड़ देलकै भाईजी। की कहियो, मेहरारू मिललै ऐसन ई तऽ हमरा कंठी माला सब बेकार में चल जेतै। अब चलै ले, की करबै? मेहरारू वाला बात है, कहीं से तऽ लाबही न पड़तै। चलै ले, देखै ले कन्हू। चलै ले, मछली के जोगाड़ में लगल हियै। अच्छा लगै है। ये रेलवे के बगल में ओजा पड़ी है पुनपुन नदी है, ओहे में मलाह तलाह तऽ मछली मारते रह है। ओजे न होते तो चल ओजे पर विचार करबै बैठ के कैसू जोगाड़ लगबै, पैसा वैसा हैले न है, कैसू तो मछली लाबही पड़तै। चल देखे ले जे परी तक मलाह से देखे ले, दू चार गो है आबैत होतै। की होलो बउआ, की होलो, काहे खाना? गोर लगे बाबा। अच्छा खुश रह। मैं कट जाबे। की होलो बउआ, की होलो? खुश रह। गोर लगे बाबा। आनंद रह, आनंद रह। बाबा आई हम कट जाबे आई हेलन पा। काहे की बात होलो? बाबा बड़ी साफ साफ बतावा ना की बात है। फेरा भेल है बाबा। की बात है की? साल भर पहले बाबू मर गेलखिन तऽ लोग कहलखिन गाँव समाज वाला सब की बाबू के बदला हम सब बाबू रहबो। आहा। ओकरा बाद फेनु 6 महीना के बाद माय मर गेलो। आ तो बड़ा अन्याय होलो। तऽ की कहियो बाबा, बड़ा फेरा हो गेलो। की होले बताओ? साल भर पहले बाबू मर गेलो। ई तो बड़ा दुख के बात होल। तो लोग गांव ग्राम चचा भाई सब कहलखिन कि जे हम तोहर बाबू के बदला सब गांव बाबू रहता ही, चुप रह। फिर कुछ दिन दम ले लियो बाबा, फिर उ माई 6 महीना के बाद मर गेलो। ई तो बहुत दुख के बात है जजमान। तो चाची पितिया गांव जेबार सब कहलखिन कि बउआ न रोआ, तोरा माई के बदला माई हम सब हिबे। होबे ना कहलथिन माई के बदला माई तो चाची पितिया होबे होबे कहलै। तो ओहे में संतोष कैली बाबा। अब की होलो फेरू? फिर बाबा 2 महीना के बाद मेहरारू मर गेलो। ई तो बहुत जुलुम हो गेलो जजमान। तो अब रोते रोते बाबा हम बेनाम हो गेलो। कोई न गाँव जवार के भौजाई सब चाहे कोई आज तक न कहो बाबा कि हम तोहर मेहरारू के बदला मेहरारू रहबो। मेहरारू के बदला मेहरारू कौन रहा है? आय अरे मेहरारू के बदला कोई ना मेहरारू रहा है, सब बाप माई भाई भौजाई सब बन जा है, लेकिन मेहरारू के बदला मेहरारू आय तब कोई ना बना है। से तू कहला जाए ले है से ना बता। 10 दिन से बाबा हम घरे का न हिला, लेकिन आय तो कोई चुप करे न आयल। आय हम बाबा न बचबो, आय हम कट जाबो। तो कटबे कहे लागी? एक काम कर, हम तो श्राद्ध शादी करावे ला जने तने जाबे करे ले। हाँ बाबा। हम जब शादी करावे कन्हू श्राद्ध गए कन्हू शादी कन्हू देखबो लड़की उड़की तो तोरा शादी करा देबो। बाकी एगो बात तो कि शादियों करा देबो कैसे? हमरा पास तो मोबाइल है, तो बात तोरा से कैसे करबो? एहे में बात नहीं बाबा, मोबाइल के कौन कमी है? मोबाइल हम तोरा दे हिलो, सेट होए तो तू हमरा फोन कर दिह बाबा, हम पहुंचब। ना धरा मोबाइल ना जा, एहे पर कॉल करिहा। खाओ मोबाइल दे देबे ना तब जो घर, लेकिन मारे या कटे के ये जो दिमाग से बात निकाल ही दी है, समझ की तोरा अब शादी हो गेलो। ठीक। अब बात हम करबो 2 दिन में, तो तोरा हम जो काहे के जब मरे कटता है। चल चल तो हो जते तोहर जोगाड़, टेंशन करा ले। हो बाबा हो, सुन सुन सुन। की होलो? फोन कथी पे करबा बाबा, एगो नंबर ले ला। अरे तो नंबर तोरे ना सिम एकरा में लगल है। तो हमरा न करे पड़ती बाबा, तोरा सेट हो जतौ तो तू फोन कर दी। है जल्दी बता नंबर। 9504 9504। आ अरे तोरा नंबर उमर याद न हो, तू एक काम कर हमरे नंबर तू ले ले, जब मन हो तू जब कॉल करी। ठीक है बाबा, ठीक है, द द द लिख। लावा लावा लावा। 00 00 11 11 जब लगाबे तबे बन। ये कैसे नंबर है बाबा? यहे नंबर हमार चलते रहा, हम पुरनका सिम रख ले हिए, दादे बाबा से हमर नंबर चालू रहा। हां चालू रहा। ठीक है जा, ठीक है चल। बहिंचो के एहे तरह जजमान ठगाए वाला मिलत त ढेर, एगो मोबाइल ठगली ना परियान के त मछरियो देबे या मोबाइल दे दो खुशे हो जतै। अभी मछली ला हम जाइए से कहाँ जाइए? और तो कोई पते ना चल है। अब हुआ हुआ नदी है, अब उतना दूर जेबै त हम तो थकिए जाम। चल जे कजो बैठले है माने गाँव में जतै, चल ले जे पर देखे ले आसान। ठीक है, अब एजे बैठ के इंतजार करल जते, कोई ना कोई मुल्ला तो अबे करी हन। जय जय सीताराम कह हो प्रभु भगवान के नाम ला। ए दोस्त, लेके जाइयो मछली, आबे ना साँझ के पार्टी करबै सब मिलके। अइहे न तो साले खा लेबो अकेले अकेले। लियो हो मछली, सब दोस्त के बोले हे मछली ले जाइए बना के खबै। बाबा हो कहले का ना हो की कहियो बउआ, समय के बाद बैठ पहले तो कहलो बैठ। अरे हम तो रो ही एहे लागी कि हमर पतरा में बिने भोरे भोरे देखलियन त पतरा में निकलल हन कथी, पतरा में ये निकलल हन कि आय के दिन जितना गांव के आदमी चाहे पूरा देश के आदमी आय के दिन जे मछली खतै वो आई सुतले रह जती। एहे ला बउआ हम खा नहीं समझले कि ना। अब तू बता कि तू कहाँ से आवे है, एमे कथी ले ले है? इमे तो मछली ले ले बाबा। अरे बाप रे बाप, जे लागी हम डराई जे है चित्तू ले ले जा जजमान, तू तो एकदम आई गेल ह तू। ई मछली है जे खते से जाना हकू, एको गो जिंदा रहता है सब मर जते है। सच्चो बाबा? हाँ सच्चो कहलो। सुना ना, हम बाबू क्रिया कहियो, झूठ बोले से बेटी चोद के दामाद। बाबू क्रिया कहियो बउआ, एकदम जायज बात है कि आई जे खते जे मर ही जाबे करते। बुझल ना? हम- अगर खाए के हो तोरा आत्मा तो इमे मछली हो, ई मछली के मंत्र से सिद्ध करवा के खेबा ना तो कोई दिक्कत ना है। पार्टी देले कुछ तो खियाबी पड़तो सबके, आ तो बेइज्जती कर देतो तोरा। एकरा मंत्र से सिद्ध करे पड़तो, कहबा तो हम कर देबै। तो कर दन तनी बाबा। अच्छा ठीक है, कर देबो। दक्षिण गांव में मुंह कर ले, उत्तर गांव में चुत्तर, आ बैठ तो ना मंत्र के हम आवाहन करबो। ए जे बैठ बैठ, आ हाथ बैठ। अरे पगला एन्ने माहे घूर के ना बैठ, तो ना मंत्र होतो। हाँ तो हाथ गोड़ सरिया लीजिए जजमान, मंत्र बोलिएगा जजमान। आंख बंद करके मंत्र के आवाहन करिएगा। लियो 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 स्वाहा। ओ लियो लियो स्वाहा, ओ लियो लियो स्वाहा, ओम लियो लियो स्वाहा, हो लियो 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 स्वाहा, ओम लियो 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 स्वाहा, ओ लियो लियो स्वाहा, ओम लियो लियो स्वाहा, ओ लियो लियो स्वाहा, ओम लियो लियो स्वाहा, ओ लियो लियो स्वाहा, ओम लियो लियो स्वाहा, ओम लो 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 स्वाहा, ओ लियो लियो स्वाहा। बाबा बोलाओ ना, आँख खोलियो की बाबा? बाबा आँख खोलियो। अरे तोरा बहिन के बाबा, बाबा ई बाबा तो मछली के डबरी लेके फरार हो गए हमर। आइ दोस्तवन सब हमरा निशा डुबा देते बहिन। बाबा तो बुड़बक बना के भाग गेले बहिन। मिलते तो बाबा के टांग में गोली मार देबै। मछली लेके भाग गेले हमर दोस्त सबके पार्टी मनावे के हले। चला बिकुआ जाता इने सचिनवा तो सब ऐसा मार के बस होई। बाप रे बाप, ताई खुशी होइए जते आई देखते मछली ताई एकदम पक्का खुश हो जते परियार में। आई खैबो करते आई खूब आई गर्दा छोड़ा के आई ढेर है मछली पतई खूब 2 दिन 3 दिन ला अपन खतई परियार मछली। अब हम तो ले अलिए हन, चल ले घरे जबै तो अब मसाला पीस के रखले होते कि न रखले होते, अब जबै तब पूछबै। चल ले परियान मसाला पीसले होबे करतथिन कि अथिन खथिन बढ़िया से गरम गरम रोटिया मछली न। तो आइ फोन कऽ के पार्टी देलकै, आइ चलै ले। अरे चौरसिया, अरे तू पार्टी दे के हियाँ बैठल है। आई बाबा के खोज आई बहन चोर मछली के बाल्टी लेके भाग गेलो। मछली के बाल्टी बाबा ले गेलो? हाँ, पार्टी कैंसिल। कैंसिल? हाँ। साले हुआ से लियो मियाज में देख ले पेंसिल, कलेजा में भोंक देबो, पार्टी हो गेलो कैंसिल। अरे पार्टी कैंसिल हो गेलै तऽ की करिए? तो तू धोरा बुलाले कहला आ गेली हो तो पार्टी करही ला हो तो कैसो कर। मछली लेके चल गेलो, खम्हा खम्हा तो ना ले गेलो। ना, खम्हा तो है। ला ओकरे कहलियो तू पार्टी। चल। चल। चखना मंगा लिया तू। आ कौन बाबा हलो रे? भेल फेंकवा बाबा। चल तो बाबा के पहले घर ही चल, बाबे के देख लिए तो वो रख ले है ना खम्हा। हाँ, आज बच्चो बाबा के। चल बाबा के देख लिए। चल ले पड़ जाएंगे अथिन बैठल आसे में। मंचनिया माय, मंचनिया माय। मछली ला ला के आशा में हम किचन के मुंह पर बैठल है। हाँ ललियो हन ए ले लियो है, बहुत सारा है, एकरा ना होते तो एक काम कर ना, धर आ किचन में बैठ के बनाबो बढ़िया से फ्रेश से आ दोनों गोटा खाए आई खाए के। हमरा बनावे आवे, अपना बना के खियाब। हाथ छुरा के ई कौन बात बोल परियान जी, ये हम तो मछरियो ला के देलियो, अब तोरा बनाऊ के खियाओ। हमरा झांक ना बनवे, हमरा ना बनवे उनमें आवा बना के खियाब ना तो बुझ। ई कौन बात बोल परियान, तोरा मछरियो ला के दिया, तोरा बनाइयो के खियाइयो, एकदम शोभा दे माने भातार से बड़वा मछली आ तब खाएब आ हम मछली बना के तोरा खियाऊ तब तू रहब न त बुझ लेम। कथी बुझ लेम? हरदम एके गो धमकी बुझ लिया। एके गो धमकी की कहब तो नैहर चल, हमरा बनावे ना आवे त की करब? न बनावे आवा तो हम तोरा बना के थोड़े देबो, शादी करके एहला हम शादी क के ललियो हन तोरा बना बना के रोज खियावे लागी। आय रोटी सब्जी ते रोज बनाही के खिलावे। त रोटी सब्जी त बनबह त एक दिन मछलियो बनाबह हमर चुनमुन। मछली बनमे ना आवे। ना आवा तब नैहर में कैसे बना बना के खाइत रहो? बनावेला कहबो त तेल है हिया है ऐसी। तेल न है त तेल अतै। त अतै त 5 किलो तेल अतै। त अतै 5 किलो अतै, 3 तेलुआ के भेजबै तेल लावे लागी। बाकी हम ना बनाबो, तू ही बना। अरे मत भगवान हम ही बनाम, की करबहु अब बैसन मेहरारू से पाला पड़ली भुट्टी मेहरारू जब न तब कर दैया छुट्टी, अब हम की करू? अरे बाप रे बाप, गे भाई गे भाई गे आ लिए आज भी तो बड़ी मार मार रही है। कौन सुबह गेलू? आ परियान मछली वाला आ गेल, भागा ना भागा ना तो मार के बर्बाद कर देतो। बाप रे बाप, केमारी लगा ले, केमारी लगा, केमारी लगावा, जल्दी जल्दी लगावा केमारी। चुपचाप रह, बोलिह ना मछली वाला आयल है, ओकरा से हम ठक के ले अली है। अरे बाप पंडित जी देखो मारा धक्का मारा केमारी खोले के नहीं केमारी। ओ पंडित जी आई तो कैसे कैसे बच गेलियो ना ता ओन्ही मारते रहे। ओ पंडित जी घर पर आ गेल, की करी बोलना ना है, अपने चल जाते। चला अपना ओके, चला चला सुत रह, हम चुपचाप लुका के। पंडित जी ओ पंडित जी पंडित जी आय भेज दू घर आय। दे छोड़ ना पंडित जी के पेट करना है, मछली तो तोरे जे लेके चले ना ले ले मछली पंडित जी के मार के। भाग।